हाय मोडक बाई, आज एक काम आई गयो, मनो हेंग ठा है, तू ना ठोकीला तो ही पूछो आगो मनो, मारे मासी री दीकरी रे बिया में तोजी पीळकी पोशाक दई। तन्नो कोई चीज रो ना थोड़ी ना है बोटी। तो मिनखो नो हपनो में लाडे आवे, काले काले गाडे आवे, जमी आवे, जायदाद आवे, रुपयो रो भर्योड़ो घड़ो आवे, पर मनो हपना में की आवे थोनो ठा है? तो ठा ई कोनी। मनो आधी रात रे हपना में आवे के जीवणे पग में परड़। तो थारे टाका टूबा रे चक्कर में बस तो थे चुकाई पी, हमें भाड़े हेटे कार करनी पड़ेला। टाका टूमका बळे केरा घरे साती कुटन कोम आगे निकली जे जदेन चुकी तो चुकी आगी बस। कार करो तो करो, एसी चालू करण दो कोनी। कार आळो है बाई, ट्रैक्टर आळो है। ओ भाईड़ो, मोजी प्यारी बहनो, ओतरो घणो दुखी हुओ, जीव घणो दुखी हुओ, भोपा भरड़ो रो, डॉक्टरो रो करे, हमें थोरी बेन गुडकी रो घोटो आवळ हुओ, तो मोजी प्यारी प्यारी बहनो। ओए मोटी, इदा फोन किया है, मारा ड्यूटी माथे गियोड़ा पप्पा न, मारी माँ डोका बाडण गयोड़ी हुए न, बहनो न, भाई न, पड़ोसियो न, दुश्मनियो न, हेंगो न फोन पो कियो, एड़ो पछे की धणी आळो गिन्नो अड़तो तो ने ढुलता ता। तू हाकड़े ढळियो तो हमें घरे आयो है, पप्पा नो केण दे दे कोणी। अने कोरियर में की मंगावे रोज रोज? कटिंग कराण गयो तो के थे मारो कोरियर दे तो या पंचायती करती। तो तू ये घोना कटिंग हारू 10 घंटा ओथी बैठो तो माथो लिनुड़ो आल वे जन कत कत। हाय गुड़की, बिया बीजा निवड़िया, थोड़ी खोंड गाल तो मोजे खोंड खूटी पी। हाँ बाई, बिया बीजा निवड़िया पान आ जाइयो तू बटको लेन तैयार। बाई, बिया मो तो एड़ो वो मोजे पड़्यो। मम्मी।